बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। केंद्र सरकार की योजना किसान सम्मान निधि के तहत 2 हेक्टेयर वाले किसान मन ला 6000 रुपया मिलना रहिस हे। ये योजना के बाद पहली बार किसान भाई मन के अकाउंट म डायरेक्ट तीन किस्त म 6000 रुपया के लाभ मिलना हे, जेमा प्रदेश भर के किसान मन के रजिस्ट्रेशन पटवारी मन के द्वारा करे गए रहिस हे। कुछ किसान मन के पहला किस्त 2000 रुपया अकाउंट म आ गे, फिर विगत 5-6 दिन ले पामगढ़ क्षेत्र के किसान मन के पंजीकृत मोबाइल म एक के बाद एक संदेश आए बर चालू हो गए कि कुछ विसंगति होए के कारण आप मन के प्रधानमंत्री किसान निधि के जो पैसा हे, वो आप मन के अकाउंट म क्रेडिट नहीं हो पात हे। संदेश ल देख के क्षेत्र के जम्मो किसान मन सोच म पड़ गए अउ अपन क्षेत्र के पटवारी मन करा समाधान बर पहुंचिन, जेमा पटवारी मन भी अभी कोनो जानकारी नहीं होए के बात कहे लगिन। फिर हमर रिपोर्टर ये सब के बारे म जानकारी लेहे बर पामगढ़ राजस्व अधिकारी कना मुलाकात करिस। हाँ, नहीं, एक्चुअली वो स्कीम तो केंद्र शासन की है, हमको पता है सबको, लेकिन अभी ऐसा जैसा पता चला है कि हमारे यहाँ पर डे दो चार किसान ऐसे आते हैं जिनके में कुछ कुछ फॉल्ट होने के कारण मैसेज आ रहा है, जैसे किसी का आधार नंबर गलत है, किसी का बैंक अकाउंट नंबर गलत है, पर वर्तमान में हम पता किए उस साइड पे काम चल रहा है, साइट डेवलप कर रहे हैं वो लोग, तो संभवतः एक हफ्ते के अंदर उसमें काम शुरू हो जाएगा और फिर हम लोग उसमें सुधार कार्य कर देंगे। जैसे आवेदन आएंगे उसका निराकरण हो जाएगा वैसे।